हेलो दोस्तों, हम है भोजपुरी तड़का और हम सुनावनी भोजपुरी में न्यूज पढ़ता। रउआ लोग भोजपुरी में खबर सुनल पसंद करनी त का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी और ये घंटी जरूर दबाएं। चलिए वीडियो शुरू कर जाओ। पहला ताजा खबर बा कि असम के सिलचर में एगो कंप्यूटर इंस्टीट्यूट में आग लगले के खबर सामने आयल बा। एक कंप्यूटर इंस्टीट्यूट के टॉप फ्लोर में कई गो स्टूडेंट फसल बाड़ल हो। आग काफी भयानक लागल बा। आग बुझावे वाला कई गो दमकल के गाड़ी पहुंचल बा। दूसरा ताजा खबर बा कि दिल्ली पुलिस स्वाति मल्लिवाल के केस के लेके सीएम के आवास पर जांच करे खातिर पहुंचल। स्वाति मल्लिवाल के मेडिकल रिपोर्ट भी सामने आ गई बा, जेमे आंख, चेहरा और पैर में चोट लागल बा। तीसरा ताजा खबर बा कि आम आदमी पार्टी के राज्यसभा सांसद राघव चड्ढा दिल्ली के सीएम अरविंद केजरीवाल के घर पर पहुंचल बा। राघव चड्ढा कई दिन से ब्रिटेन में रहना और उनकी आंख के सर्जरी होत रहला। चौथा ताजा खबर बा यूपी के बांदा में केंद्रीय गृह मंत्री अमित शाह कहना कि कांग्रेस के नेता मणिशंकर कहना कि पाकिस्तान के पास एटम बम बा, पीओके मत मांगलो। अमित शाह मणिशंकर पर टिप्पणी कईना और इहो कहना कि ये मणिशंकर हम भाजपा वाला हई, हम डेरानी ना, पीओके भारत के है और भारत के रही। पांचवा ताजा खबर कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हरियाणा के अंबाला में रैली करते में भाषण देना कि जौन पाकिस्तान पहले भारत के आंख दिखावत रहल और ऊ हाथ में बम के गोला रखत रहल, ऊ आज भीख के कटोरा हाथ में पकड़ लेवा। जब धाकड़ सरकार सत्ता में रही तबे कश्मीर में शांति रही, ई बात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हरियाणा में कहना। छुआ ताजा खबर कि सपा अध्यक्ष अखिलेश यादव बलरामपुर में कहना कि भाजपा चुनाव हारत नहीं खे, भाजपा चुनाव हार गईल बा। ए बेरी भाजपा 140 सीट खातिर तरस जाई, ई बात अखिलेश यादव कहना। सातवां ताजा खबर बा कि बीजेपी के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल पर बढ़न हमला बोलले बाना। अरविंद केजरीवाल आम आदमी पार्टी झूठी बुनियाद पर बनैले बाना, ई पार्टी कोनो हद तक गिर सकेला, ई बात जेपी नड्डा कहना। आठवां ताजा खबर बा कि आईफोन के लेटेस्ट सॉफ्टवेयर अपडेट के बाद कई यूजर्स के दिक्कत होता है, काहे से कि जवन पुराना फोटो डिलीट भइल रहल उ सब वापस आ जाता और फिर डिलीट कैले के बाद भी उ फोटो वापस आ जाता, यही से कई यूजर्स के दिक्कत। नौवा ताजा खबर बा कि यूपी के सीएम योगी आदित्यनाथ मुंबई में कहना कि पूरा देश के अंदर जौन माहौल बा और उत्साह बा, उहे माहौल और उत्साह महाराष्ट्र में देखे के मिलत बा। चारों ओर एक के नारा गूंजत बा कि फिर एक बार मोदी सरकार और अब की बार 400 पार। जब हमनी के ई नारा लगावे नहीं जाता कांग्रेस के साथ सगरो दल के पैर तले जमीन खिसक जाला और उ लोग घबराए लागेला। उ लोग के ई खबर कैसन लागल, अच्छा लागल तो एगो लाइक जरूर करम और ऐसने खबर भोजपुरी में सुनल पसंद करनी त का सोचत बनी, फटाफट चैनल के सब्सक्राइब करी। मिलतनी आगे के ताजा खबर में, तब तक खातिर जय हिंद।